නමෝ තස්ස භගවතු අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස නමෝ තස්ස භගවතු අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස නමෝ තස්ස භගවතු අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස මත්ත කුසලේන යං තං සංතං පදං අபிසමෙච්ච සක්කෝ ජෝචසෝ ජෝච සුවචෝ චස්ස මුදු අනතිමානි සන්තොස්ස කෝච සුභරෝච අප්පගිච්ඡෝච සල්ලෞක වුද්දේ සංතින්ද්‍රයෝච නිපකෝච අප්පගබ්බෝ කුලේසු අනනුවිද්දෝ රතකුද්දං සමාචරේ කිංචේන විඤ්ඤෝ පරේ උපවදේයං සුඛිනෝ ආකේමිනෝ හොන්තෝ සබ්බේ අත්තා භවන්තු සුඛිතත්තා ඒකේචි පාන භූතත්තේ රසාවා සාවරාවා අනවසේසා දීඝාවා මහංතාවා මජ්ජිමාරස්ස කානුක දෝලා දිට්ඨාවා ඒවද්දිට්ඨා ඒච දෝරේ වසන්ති අවිදෝරේ භූතාවා සම්භවේ සීවා සබ්බේ අත්තා භවන්තු සුඛිතත්තාන පරෝ පරං නිකුබ්බේත නාතිමඤ්ඤේත කත්තතිනං කංචේ ව්‍යාරෝසනා පටිග සංඥානාඤ්ඤමඤ්ඤස්ස දුක්ඛ මිච්ඡේය මාතායතානියං උත්තං ආයුසා ඒක පුත්ත මනුරක්කේ වම්පි සබ්බ භූතේසු මාන සංභාවයේ අපරිමාණං මෙත්තං ච සබ්බ ලෝකස්මින් මාන සංභාවයේ අපරිමාණං උත්තං අදෝච තිරියං ච අසම්බාධං අවේරං අසපත්තං තිත්තං තරං නිසින්නෝ වාසයානෝ ආයාවතස්ස විගත මිද්දෝ ඒතං සතින් අදිත්තේය බ්‍රහ්මමේතං විහාරං හිතමාවෝ දිත්තෙන් ච අනුපගම්ම සීලවාදස්සනේන සංපන්නෝ කාමේසු විනේයගේ ධම්නයි ජාතු ගබ්බසේයං පුනරේතේ කරණීය මත්ත කුසලේන යං තං සංතං පදං අபிසමෙච්ච සක්කෝ ජෝචසෝ ජෝච සුවචෝ චස්ස මුදු අනතිමානි සන්තොස්ස කෝච සුභරෝච අප්පගිච්ඡෝච සල්ලෞක වුද්දේ සංතින්ද්‍රයෝච නිපකෝච අප්පගබ්බෝ කුලේසු අනනුවිද්දෝ රතකුද්දං සමාචරේ කිංචේන විඤ්ඤෝ පරේ උපවදේයං සුඛිනෝ ආකේමිනෝ හොන්තෝ සබ්බේ අත්තා භවන්තු සුඛිතත්තා ඒකේචි පාන භූතත්තේ රසාවා සාවරාවා අනවසේසා දීඝාවා මහංතාවා මජ්ජිමාරස්ස කානුක දෝලා දිට්ඨාවා ඒවද්දිට්ඨා ඒච දෝරේ වසන්ති අවිදෝරේ භූතාවා සම්භවේ සීවා සබ්බේ අත්තා භවන්තු සුඛිතත්තාන පරෝ පරං නිකුබ්බේත නාතිමඤ්ඤේත කත්තතිනං කංචේ ව්‍යාරෝසනා පටිග සංඥානාඤ්ඤමඤ්ඤස්ස දුක්ඛ මිච්ඡේය මාතායතානියං උත්තං ආයුසා ඒක පුත්ත මනුරක්කේ වම්පි සබ්බ භූතේසු මාන සංභාවයේ අපරිමාණං මෙත්තං ච සබ්බ ලෝකස්මින් මාන සංභාවයේ
अपरिमाणं बुद्धं अधोचतिरियं च असंवादं अवेरं असपत्तं तिष्ठं चरं निसिंहो वासयानो आयावतस्य विगतमिद्धो एतं सतिं अदिष्टेय ब्रह्ममेतं विहारं हितमावोदिष्टें च अनुपगम्यशीलवादस्सनेन सम्पन्नो कामेषु विनय्यगेदं नैजातु गब्बसेयं पुनरेते करणीयमत्तकुशलेन यं तं सन्तं पदम् अभिसमेज्य सक्को जोच सुवचोचसमुदु अनतिमानि सन्तोषकोच सुभरोच अपगिच्चोच सल्लौकबुद्धे सन्तीन्द्रियोच निपगोच अपगब्बो कुलेषु अननुविद्धो रचकुद्धं समाचरे किञ्चेन विञ्जो परे उपवधेयो सुखिनो आखेमिनो हन्तु हव्ये हत्ता भवन्तु सुखितत्ता एकेचिपानभूतत्ते दशावासावरावा अनवशेषा जीगावा एमहन्तावा मध्यमारस्सकानुकतोला दिष्टावा एवमद्दिष्टा ये च दूरे वसन्ति हविदूरे भूता वा सम्भवे शिवा सभ्ये हत्ता भवन्तु सुखितत्तान परोपरं निगुह्येत नातिमन्येत कत्तचिनं कञ्चिव्यारोसना पटिकसंज्ञानान्यमन्यस्य दुःखमिच्छेय माता यथानियं पुत्रम् आयुषा एकपुत्रमनुरक्येवंपि शब्दभूतेषु मानसं भावये अपरिमाणं मित्तं च शब्दलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणं बुद्धं अधोचतिरियं च असंवादं अवेरं असपत्तं तिष्ठं चरं निसिंहो वासयानो आयावतस्य विगतमिद्धो एतं सतिं अदिष्टेय ब्रह्ममेतं विहारं हितमावोदिष्टें च अनुपगम्यशीलवादस्सनेन सम्पन्नो कामेषु विनय्यगेदं नैजातु गब्बसेयं पुनरेते करणीयमत्तकुशलेन यं तं सन्तं पदम् अभिसमेज्य सक्को जोच सुवचोचसमुदु अनतिमानि सन्तोषकोच सुभरोच अपगिच्चोच सल्लौकबुद्धे सन्तीन्द्रियोच निपगोच अपगब्बो कुलेषु अननुविद्धो रचकुद्धं समाचरे किञ्चेन विञ्जो परे उपवधेयो सुखिनो आखेमिनो हन्तु हव्ये हत्ता भवन्तु सुखितत्ता एकेचिपानभूतत्ते दशावासावरावा अनवशेषा जीगावा एमहन्तावा मध्यमारस्सकानुकतोला दिष्टावा एवमद्दिष्टा ये च दूरे वसन्ति हविदूरे भूता वा सम्भवे शिवा सभ्ये हत्ता भवन्तु सुखितत्तान परोपरं निगुह्येत नातिमन्येत कत्तचिनं कञ्चिव्यारोसना पटिकसंज्ञानान्यमन्यस्य दुःखमिच्छेय माता यथानियं पुत्रम्
आयुषा एकपुत्रमनुरक्के एवंपि सर्वभूतेषु मानसं भावये अपरिमाणं मेत्तं च सर्वलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणं बुद्धं अधो च तिर्यं च असंवादं अवेरं असपत्तं तीर्थं चरं निसिंहो वा सयानो आयावतस्य विगतमिद्धो एतं सतिं अदित्तेय ब्रह्ममेतं विहारं इदमावोदिष्टें च अनुभवं शीलवादस्सनेन सम्पन्नो कामेषु विनय्यगेदं नैजातु गब्बसेयं पुनरेतेते करणीयमत्तकुशलेन यं तं सन्तं पदम् अभिसमेज्य समुदु अनतिमानि सन्तोषकोच सुभरोच अपगीतोच सल्लौकबुद्धि सन्तीन्द्रियोच निपकोच अपगब्बो कुलेषु अननुविद्धो रजकोद्धं समाचरे किञ्चेन विन्यो परे उपवदेयो सुखिनो आखेमिनो हन्तु हव्ये हत्ता भवन्तु सुखितत्ता एके चिपानभूताद्ये रसावासावरावा अनवशेषा जीगावा महंतावा मध्यमा रसकानुकतोला दिट्टावा मद्दिट्टाये च दूरे वसन्ति हविदूरे भूता वा सम्भवे शिवा सभ्ये दत्ता भवन्तु सुखितत्तान परोपरं निगुह्येत नातिमन्येत कत्तचिनं कञ्चे व्यारोसना पटिकसंज्ञानान्यमन्यस्य दुःखमिज्येय माता यथानि अङ्गुत्तम् आयुषा एकपुत्रमनुरक्के एवंपि सर्वभूतेषु मानसं भावये अपरिमाणं मेत्तं च सर्वलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणं बुद्धं अधो च तिर्यं च असंवादं अवेरं असपत्तं तीर्थं चरं निसिंहो वा सयानो आयावतस्य विगतमिद्धो एतं सतिं अदित्तेय ब्रह्ममेतं विहारं इदमावोदिष्टें च अनुभवं शीलवादस्सनेन सम्पन्नो कामेषु विनय्यगेदं नैजातु गब्बसेयं पुनरेतेते करणीयमत्तकुशलेन यं तं सन्तं पदम् अभिसमेज्य समुदु अनतिमानि सन्तोषकोच सुभरोच अपगीतोच सल्लौकबुद्धि सन्तीन्द्रियोच निपकोच अपगब्बो कुलेषु अननुविद्धो रजकोद्धं समाचरे किञ्चेन विन्यो परे उपवदेयो सुखिनो आखेमिनो हन्तु हव्ये हत्ता भवन्तु सुखितत्ता एके चिपानभूताद्ये रसावासावरावा अनवशेषा जीगावा महंतावा मध्यमा रसकानुकतोला दिट्टावा मद्दिट्टाये च दूरे वसन्ति हविदूरे भूता वा सम्भवे शिवा सभ्ये
तत्ता भवन्तु सुखितत्तान परो परं निगुब्बेत नातिमन्येत कत्तचिनं कंचेव्यारोसना पटिक संज्ञानान्यमन्यस्य दुःखमिज्जेय मातायतानि अङ्गुत्तम् आयुषा एकपुत्रमनुरक्येवम्पि सर्वभूतेषु मानसं भावये अपरिमाणं मेत्तं च सर्वलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणं बुद्धं अधो च तिर्यं च असंवादं अवेरं असपत्तं तीर्थं चरं निसिंहो वा सयानो आयावतस्य विगतमिद्धो एतं सतिं अदित्यय ब्रह्ममेतं विहारं इदमावोदित्यं च अनुभवमशीलवादस्सनेन सम्पन्नो कामेषु विनय्यगेदं नैजातु गब्बसेयं पुनरेतेते करणीयमत्तकुशलेन यं तं सन्तं पदं अभिसमेज्य वाक्को जोच सुवचोचस्समुदु अनतिमानि सन्तोषको च सुभरो च अपगितो च सल्लौकबुद्धे सन्तीन्द्रियो च निपको च अपगब्बो कुलेषु अननुविद्धो रजकुद्धं समाचरे किञ्चेन विञ्जो परे उपवदेयो सुखिनो आखेमिनो हन्तु हव्ये हत्ता भवन्तु सुखितत्ता एके चिपानभूतत्ये रसावासावरावा अनवशेषा जीगावा एमहंतावा मज्जिमारस्सकानुकतुलादिष्टावा एवमद्दिष्टाये च दूरे वसन्ति हविदूरे भूतावा सम्भवे शिवा सभ्ये दत्ता भवन्तु सुखितत्तान परो परं निगुब्बेत नातिमन्येत कत्तचिनं कंचेव्यारोसना पटिक संज्ञानान्यमन्यस्य दुःखमिज्जेय मातायतानि अङ्गुत्तम् आयुषा एकपुत्रमनुरक्येवम्पि सर्वभूतेषु मानसं भावये अपरिमाणं मेत्तं च सर्वलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणं बुद्धं अधो च तिर्यं च असंवादं अवेरं असपत्तं तीर्थं चरं निसिंहो वा सयानो आयावतस्य विगतमिद्धो एतं सतिं अदित्यय ब्रह्ममेतं विहारं इदमावोदित्यं च अनुभवमशीलवादस्सनेन सम्पन्नो कामेषु विनय्यगेदं नैजातु गब्बसेयं पुनरेतेते करणीयमत्तकुशलेन यं तं सन्तं पदं अभिसमेज्य वाक्को जोच सुवचोचस्समुदु अनतिमानि सन्तोषको च सुभरो च अपगितो च सल्लौकबुद्धे सन्तीन्द्रियो च निपको च अपगब्बो कुलेषु अननुविद्धो रजकुद्धं समाचरे किञ्चेन विञ्जो परे उपवदेयो सुखिनो आखेमिनो हन्तु हव्ये हत्ता भवन्तु सुखितत्ता एके चिपानभूतत्ये रसावासावरावा अनवशेषा जीगावा एमहं
मज्जिमारस्सकानुकतुलादिष्टावा एवाद्दिष्टाये च दूरे वसन्ति अविदूरे भूतावा सम्भवे शिवा सब्बे दत्ता भवन्तु सुखिदत्तान परोपरं निकुब्बेत नातिमन्येत कत्तचिनं कंचेभ्यारोसना पटिकसंज्ञानान्यमन्यस्य दुःखमिच्छेय मातायतानि अङ्गुत्तम् आयुषा एकपुत्रमनुरक्ष्ये एवंपि शब्दभूतेषु मानसं भावये अपरिमाणं मेत्तं च शब्दलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणं बुद्धं अधो च तिर्यं च असंवादं अवेरं असपत्तं तीर्थं चरं निसिंहो वा सयानो आयावतस्य विगतमिद्धो एतं सतिं अदिष्टेय ब्रह्ममेतं विहारं हितमावोदिष्टें च अनुभवगमशीलवादर्शनेन सम्पन्नो कामेषु विनय्यगेदं नैजातु गब्बसेयं पुनरेते करणीयमत्तकुशलेन यं तं सन्तं पदं अभिसमेच्य सक्कोजो च सोजो च सुवचो च समुदो अनतिमानि सन्तोषको च सुभरो च अपगितो च सल्लौकबुद्धे सन्तीन्द्रियो च निपको च अपगब्बो कुलेषु अननुविद्धो रचकुद्धं समाचरे किञ्चेन विञ्जो परे उपवधेयो सुखिनो आखेमिनो हन्तु सब्बे हत्ता भवन्तु सुखितत्ता एके चिपानभूतचेतसा वा सावरा वा अनवशेषा जीवा वा एमहन्ता वा मज्जिमारस्सकानुकतुलादिष्टा वा एवाद्दिष्टाये च दूरे वसन्ति अविदूरे भूता वा सम्भवे शिवा सब्बे दत्ता भवन्तु सुखिदत्तान परोपरं निकुब्बेत नातिमन्येत कत्तचिनं कंचेभ्यारोसना पटिकसंज्ञानान्यमन्यस्य दुःखमिच्छेय मातायतानि अङ्गुत्तम् आयुषा एकपुत्रमनुरक्ष्ये एवंपि शब्दभूतेषु मानसं भावये अपरिमाणं मेत्तं च शब्दलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणं बुद्धं अधो च तिर्यं च असंवादं अवेरं असपत्तं तीर्थं चरं निसिंहो वा सयानो आयावतस्य विगतमिद्धो एतं सतिं अदिष्टेय ब्रह्ममेतं विहारं हितमावोदिष्टें च अनुभवगमशीलवादर्शनेन सम्पन्नो कामेषु विनय्यगेदं नैजातु गब्बसेयं पुनरेते करणीयमत्तकुशलेन यं तं सन्तं पदं अभिसमेच्य सक्कोजो च सोजो च सुवचो च समुदो अनतिमानि सन्तोषको च सुभरो च अपगितो च सल्लौकबुद्धे सन्तीन्द्रियो च निपको च अपगब्बो कुलेषु
අනනුවිද්දු රචකුද්දං සමාචරේ කිංචයේන විඤ්ඤෝ පරේ උපවදෙය්‍යං සුඛිනෝ ආකේමිනෝ හොන්තු සබ්බේ අත්තා භවන්තු සුඛිතත්තා ඒකේචිපාන භූතත්තේ රසාවා සාවරාවා අනවසේසා දීඝාවා මහන්තාවා මජ්ජිමා රස්සකානුකතෝලා දිට්ඨාවා ඒවද්දිට්ඨා ඒච දෝරේ වසන්ති අවිදෝරේ භූතාවා සම්භවේ සීවා සබ්බේ සත්තා භවන්තු සුඛිතත්තාන පරෝ පරං නිකුබ්බේත නාති මඤ්ඤේත කත්තතිනං කංචේ ව්‍යාරෝසනා පටිඝ සංඥානාඤ්ඤ මඤ්ඤස්ස දුක්ඛ මිච්ඡේය මාතායතානියං පුත්තං ආයුසා ඒක පුත්ත මනුරක්කේ වංපි සබ්බ භූතේසු මාන සංභාවයේ අපරිමාණං මෙත්තං ච සබ්බ ලෝකස්මින් මාන සංභාවයේ අපරිමාණං බුද්ධං අදෝච තිරියං ච අසම්බාධං අවේරං අසපත්තං තිත්තං තරං නිසින්නෝ වාසයානෝ ආයාවතස්ස විගත මිද්දෝ ඒතං සතින් අදිත්තේය බ්‍රහ්මමේතං විහාරං හිතමාවෝ දිත්තෙන් ච අනුපගම්ම සීලවාදස්සනේන සංපන්නෝ කාමේසු විනේයගේ ධම්නයි ජාතු ගබ්බසේයං පුනරේතේ කරණීය මත්ත කුසලේන යං තං තං පදං අபிසමෙච්ච සක්කෝ ජෝච සෝජෝච සුවචෝ චස්ස මුදු අනතිමානී සන්තොස්සකෝච සුභරෝච අප්පගිත්තෝච සල්ලෞකවුත්තේ සම්තින්ද්‍රයෝච නිපකෝච අප්පගබ්බෝ කුලේසු අනනුවිද්දු රචකුද්දං සමාචරේ කිංචයේන විඤ්ඤෝ පරේ උපවදෙය්‍යං සුඛිනෝ ආකේමිනෝ හොන්තු සබ්බේ අත්තා භවන්තු සුඛිතත්තා ඒකේචිපාන භූතත්තේ රසාවා සාවරාවා අනවසේසා දීඝාවා මහන්තාවා මජ්ජිමා රස්සකානුකතෝලා දිට්ඨාවා ඒවද්දිට්ඨා ඒච දෝරේ වසන්ති අවිදෝරේ භූතාවා සම්භවේ සීවා සබ්බේ සත්තා භවන්තු සුඛිතත්තාන පරෝ පරං නිකුබ්බේත නාති මඤ්ඤේත කත්තතිනං කංචේ ව්‍යාරෝසනා පටිඝ සංඥානාඤ්ඤ මඤ්ඤස්ස දුක්ඛ මිච්ඡේය මාතායතානියං පුත්තං ආයුසා ඒක පුත්ත මනුරක්කේ වංපි සබ්බ භූතේසු මාන සංභාවයේ අපරිමාණං මෙත්තං ච සබ්බ ලෝකස්මින් මාන සංභාවයේ අපරිමාණං බුද්ධං අදෝච තිරියං ච අසම්බාධං අවේරං අසපත්තං තිත්තං තරං නිසින්නෝ වාසයානෝ ආයාවතස්ස විගත මිද්දෝ ඒතං සතින් අදිත්තේය බ්‍රහ්මමේතං විහාරං හිතමාවෝ දිත්තෙන් ච අනුපගම්ම සීලවාදස්සනේන සංපන්නෝ කාමේසු විනේයගේ ධම්නයි ජාතු ගබ්බසේයං පුනරේතේ කරණීය මත්ත කුසලේන යං තං
संतं पदं अभिसमेज्य सक्को जोच सोजोच सुवचो समुदु अनतिमानि संतोषकोच सुभरोच अपगितोच सल्लौकवुद्ये संतिन्द्रियोच निपकोच अपगब्बो कुलेषु अननुविद्धो रचकुद्धं समाचरे किञ्चियेन विञ्जो परे उपवदेयुं सुखिनो वाखेमिनो हन्तु हव्ये हत्ता भवन्तु सुखितत्ता एके चिपानभूतत्ये दशावा सावरावा अनवशेषा जीवावा महंतावा मध्यमा रसकानुकतोला दिट्टावा मद्दिट्टा च दूरे वसन्ति हविदूरे भूतावा सम्भवे शिवा सभ्ये हत्ता भवन्तु सुखितत्तान परोपरं निकुब्येत नातिमन्येत कत्तचिनं कञ्चिव्यारोसना पटिकसंज्ञानान्यमन्यस्य दुःखमित्येय मातायतानि अङ्गुत्तम् आयुषा एकपुत्रमनुरक्येवम्पि सर्वभूतेषु मानसं भावये अपरिमाणं मित्तं च सर्वलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणं बुद्धं अधो च तिर्यं च असंवादं अवेरं असभक्तं तीर्थं चरं निसिंहो वा सयानो आयावतस्य विगतमिद्धो एतं सतिं अदिष्टेय ब्रह्ममेतं विहारं हितमावोदिष्टें च अनुभवं शीलवादस्सनेन सम्पन्नो कामेषु विनय्यगेदं नैजातु गब्बसेयं पुनरेते करणीयमत्तकुशलेन यं तं संतं पदं अभिसमेज्य सक्को जोच सोजोच सुवचो समुदु अनतिमानि संतोषकोच सुभरोच अपगितोच सल्लौकवुद्ये संतिन्द्रियोच निपकोच अपगब्बो कुलेषु अननुविद्धो रचकुद्धं समाचरे किञ्चियेन विञ्जो परे उपवदेयुं सुखिनो वाखेमिनो हन्तु हव्ये हत्ता भवन्तु सुखितत्ता एके चिपानभूतत्ये दशावा सावरावा अनवशेषा जीवावा महंतावा मध्यमा रसकानुकतोला दिट्टावा मद्दिट्टा च दूरे वसन्ति हविदूरे भूतावा सम्भवे शिवा सभ्ये हत्ता भवन्तु सुखितत्तान परोपरं निकुब्येत नातिमन्येत कत्तचिनं कञ्चिव्यारोसना पटिकसंज्ञानान्यमन्यस्य दुःखमित्येय मातायतानि अङ्गुत्तम् आयुषा एकपुत्रमनुरक्येवम्पि सर्वभूतेषु मानसं भावये अपरिमाणं मित्तं च सर्वलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणं बुद्धं अधो च तिर्यं च असंवादं अवेरं असभक्तं तीर्थं चरं निसिंहो वा सयानो आयावतस्य
තස්ස විගතමිද්දෝ ඒතං සතින් අදිත්තේය බ්‍රහ්මමේතං විහාරං හිතමාවෝ දිත්තෙන් ච අනුපගම්ම සීලවාදස්සනේන සංපන්නෝ කාමේසු විනේයගේ ධම්නයි ජාතු ගබ්බසේයං පුනරේතේ කරණීය මත්ත කුසලේන යං තං සංතං පදං අபிසමෙච්ච සක්කෝ ජෝච සෝජෝච සුවචෝ චස්ස මුදු අනතිමානී සන්තොස්ස කෝච සුභරෝච අප්පගිච්ඡෝච සල්ලවක බුද්ධේ සම්තින්ද්‍රයෝච නිපකෝච අප්පගබ්බෝ කුලේසු අනනුගිද්දෝ රතකුද්දං සමාචරේ කිංචේන විඤ්ඤෝ පරේ උපවදේයං සුඛිනෝ ආකේමිනෝ හොන්තෝ සබ්බේ අත්තා භවන්තු සුඛිතත්තා ඒකේචිපාන භූතත්තේ දසාවා සාවරාවා අනවසේසා දීඝාවා ඒ මහංතාවා මජ්ජිමා රස්සකානුක තුලා දිට්ඨාවා ඒව මද්දිට්ඨා ඒච දෝරේ වසන්ති අවිදෝරේ භූතාවා සම්භවේ සීවා සබ්බේ සත්තා භවන්තු සුඛිතත්තාන පරෝපරං නිකුබ්බේත ඥාතිමඤ්ඤේත කත්තතිනං කංචේ ව්‍යාරෝසනා පටිඝ සංඥානාඤ්ඤමඤ්ඤස්ස දුක්ඛමිච්ඡේය මාතායතානියං පුත්තං ආයුසා ඒක පුත්ත මනුරක්කේ වම්පි සබ්බ භූතේසු මාන සංභාවයේ අපරිමාණං මෙත්තං ච සබ්බ ලෝකස්මින් මාන සංභාවයේ අපරිමාණං උත්තං අදෝච තිරියං ච අසංබාධං අවේරං අසපත්තං කෙට්ටං තරං නිසින්නෝ වාසයානෝ ආයාව තස්ස විගතමිද්දෝ ඒතං සතින් අදිත්තේය බ්‍රහ්මමේතං විහාරං හිතමාවෝ දිත්තෙන් ච අනුපගම්ම සීලවාදස්සනේන සංපන්නෝ කාමේසු විනේයගේ ධම්නයි ජාතු ගබ්බසේයං පුනරේතේ කරණීය මත්ත කුසලේන යං තං සංතං පදං අபிසමෙච්ච සක්කෝ ජෝච සෝජෝච සුවචෝ චස්ස මුදු අනතිමානී සන්තොස්ස කෝච සුභරෝච අප්පගිච්ඡෝච සල්ලවක බුද්ධේ සම්තින්ද්‍රයෝච නිපකෝච අප්පගබ්බෝ කුලේසු අනනුගිද්දෝ රතකුද්දං සමාචරේ කිංචේන විඤ්ඤෝ පරේ උපවදේයං සුඛිනෝ ආකේමිනෝ හොන්තෝ සබ්බේ අත්තා භවන්තු සුඛිතත්තා ඒකේචිපාන භූතත්තේ දසාවා සාවරාවා අනවසේසා දීඝාවා ඒ මහංතාවා මජ්ජිමා රස්සකානුක තුලා දිට්ඨාවා ඒව මද්දිට්ඨා ඒච දෝරේ වසන්ති අවිදෝරේ භූතාවා සම්භවේ සීවා සබ්බේ සත්තා භවන්තු සුඛිතත්තාන පරෝපරං නිකුබ්බේත ඥාතිමඤ්ඤේත කත්තතිනං කංචේ ව්‍යාරෝසනා පටිඝ සංඥානාඤ්ඤමඤ්ඤස්ස දුක්ඛමිච්ඡේය මාතායතානියං පුත්තං ආයුසා ඒක පුත්ත මනුරක්කේ වම්පි සබ්බ භූතේසු මාන සංභාවයේ අපරිමාණං මෙත්ත
මෙත්තං ච සබ්බ ලෝකස්මින් මාන සංභාවයේ අපරිමාණං උත්තං අදෝ ච තිරියං ච අසංබාධං අවේරං අසපත්තං තිට්ඨං තරං නිසින්නෝ වාසයානෝ ආයාව තස්ස විගත මිද්දෝ ඒතං සතින් අදිත්තේය බ්‍රහ්මමේතං විහාරං ඉදමාවෝ දිත්තෙන් ච අනුභගං සීලවාදස්සනේන සංපන්නෝ කාමේසු විනේයගේ ධම්නයි ජාතු ගබ්බසෙයං පුනරේතේ කරණීය මත්ත කුසලේන යං තං සන්තං පදං අபிසමෙච්ච සක්කෝ ජෝච සෝජෝච සුවචෝ චස්ස මුදු අනතිමානී සන්තොස්ස කෝච සුබරෝච අපගිච්ඡෝච සල්ලෝක බුද්ධේ සම්තින්ද්‍රයෝච නිපගෝච අපගබ්බෝ කුලේසු අනනුවිද්දෝ රචකුද්දං සමාචරේ කිංචේන විඤ්ඤෝ පරේ උපවදේයං සුඛිනෝ ආකේමිනෝ හන්තු සබ්බේ අත්තා භවන්තු සුඛිතත්තා ඒකේචිපාන භූතත්තේ රසාවාසවරාවා අනවසේසා දීඝාවා ඒ මහන්තාවා මජ්ජිමා රස්සකානුක තුලා දිට්ඨාවා ඒව දිට්ඨා ඒච දෝරේ වසන්ති අවිදෝරේ භූතාවා සම්භවේ සීවා සබ්බේ අත්තා භවන්තු සුඛිතත්තාන පරෝ පරං නිකුබ්බේත නාති මඤ්ඤේත කත්තතිනං කංචේ ව්‍යාරෝසනා පටිඝ සංඥානාඤ්ඤ මඤ්ඤස්ස දුක්ඛ මිච්ඡේය මාතායතානියං පුත්තං ආයුසා ඒක පුත්ත මනුරක්කේ වම්පි සබ්බ භූතේසු මාන සංභාවයේ අපරිමාණං මෙත්තං ච සබ්බ ලෝකස්මින් මාන සංභාවයේ අපරිමාණං උත්තං අදෝ ච තිරියං ච අසංබාධං අවේරං අසපත්තං තිට්ඨං තරං නිසින්නෝ වාසයානෝ ආයාව තස්ස විගත මිද්දෝ ඒතං සතින් අදිත්තේය බ්‍රහ්මමේතං විහාරං ඉදමාවෝ දිත්තෙන් ච අනුභගං සීලවාදස්සනේන සංපන්නෝ කාමේසු විනේයගේ ධම්නයි ජාතු ගබ්බසෙයං පුනරේතේ කරණීය මත්ත කුසලේන යං තං සන්තං පදං අபிසමෙච්ච සක්කෝ ජෝච සෝජෝච සුවචෝ චස්ස මුදු අනතිමානී සන්තොස්ස කෝච සුබරෝච අපගිච්ඡෝච සල්ලෝක බුද්ධේ සම්තින්ද්‍රයෝච නිපගෝච අපගබ්බෝ කුලේසු අනනුවිද්දෝ රචකුද්දං සමාචරේ කිංචේන විඤ්ඤෝ පරේ උපවදේයං සුඛිනෝ ආකේමිනෝ හන්තු සබ්බේ අත්තා භවන්තු සුඛිතත්තා ඒකේචිපාන භූතත්තේ රසාවාසවරාවා අනවසේසා දීඝාවා ඒ මහන්තාවා මජ්ජිමා රස්සකානුක තුලා දිට්ඨාවා ඒව දිට්ඨා ඒච දෝරේ වසන්ති අවිදෝරේ භූතාවා සම්භවේ සීවා සබ්බේ අත්තා භවන්තු සුඛිතත්තාන පරෝ පරං නිකුබ්බේත නාති
नातिमन्येत कत्तचिनं कंचे व्यारोसना पटिकसंज्ञानान्यमन्यस्य दुःखमिच्छेय माता यथानि अंपुत्रं आयुषा एकपुत्रमनुरक्ष्ये एवंपि सर्वभूतेषु मानसं भावये अपरिमाणं मेत्तं च सर्वलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणं बुद्धं अधो च तिर्यं च असंवादं अवेरं असपत्तं तिष्ठं चरं निसिंहो वा सयानो आयावतस्य विगतमिद्धो एतं सतिं अदिष्टेय ब्रह्ममेतं विहारं इदमावोदिष्टें च अनुभवं शीलवादस्सनेन सम्पन्नो कामेषु विनय्यगेदं नैजातु गब्बसेयं पुनरेतेते करणीयमत्तकुशलेन यं तं सन्तं पदं अभिसमेज्य सकोजोच सुवचोचस्समुदु अनतिमानि सन्तोषकोच सुभरोच अपगितोच सल्लौकबुद्धे सन्तीन्द्रियोच निपकोच अपगब्बो कुलेषु अननुविद्धो रजकुद्धं समाचरे किञ्चेन विञ्जो परे उपवदेयो सुखिनो आकेमिनो हन्तु हव्ये हत्ता भवन्तु सुखितत्ता एके चिपानभूताद्ये रसावासावरावा अनवशेषा जीगावा ये महन्तावा मध्यमा रसकानुकतुला दिट्टावा एवाद्दिट्टा ये च दूरे वसन्ति अविदूरे भूता वा सम्भवे शिवा सभ्ये दत्ता भवन्तु सुखितत्तान परोपरं निकुब्बेत नातिमन्येत कत्तचिनं कंचे व्यारोसना पटिकसंज्ञानान्यमन्यस्य दुःखमिच्छेय माता यथानि अंपुत्रं आयुषा एकपुत्रमनुरक्ष्ये एवंपि सर्वभूतेषु मानसं भावये अपरिमाणं मेत्तं च सर्वलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणं बुद्धं अधो च तिर्यं च असंवादं अवेरं असपत्तं तिष्ठं चरं निसिंहो वा सयानो आयावतस्य विगतमिद्धो एतं सतिं अदिष्टेय ब्रह्ममेतं विहारं इदमावोदिष्टें च अनुभवं शीलवादस्सनेन सम्पन्नो कामेषु विनय्यगेदं नैजातु गब्बसेयं पुनरेतेते करणीयमत्तकुशलेन यं तं सन्तं पदं अभिसमेज्य सकोजोच सुवचोचस्समुदु अनतिमानि सन्तोषकोच सुभरोच अपगितोच सल्लौकबुद्धे सन्तीन्द्रियोच निपकोच अपगब्बो कुलेषु अननुविद्धो रजकुद्धं समाचरे किञ्चेन विञ्जो परे उपवदेयो सुखिनो आकेमिनो हन्तु हव्ये हत्ता भवन्तु सुखितत्ता एके चिपानभूताद्ये रसावासावरावा अनवशेषा जीगावा ये महा
महान्तावा मध्यमारस्सकानुकतुलादिष्टावा एवाद्दिष्टाये च दूरे वसन्ति हविदूरे भूतावा सम्भवे शिवा सभ्ये दत्ता भवन्तु सुखिदत्तान परोपरं निकुब्बेत नातिमन्येत कत्तचिनं कंचेव्यारोसना पटिकसंज्ञानान्यमन्यस्य दुःखमिज्जेय मातायतानि अङ्गुत्तम् आयुषा एकपुत्रमनुरक्येवंपि शब्दभूतेषु मानसं भावये अपरिमाणं मेत्तं च शब्दलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणं बुद्धं अधो च तिर्यं च असंवादं अवेरं असपत्तं तीर्थं चरं निसिन्नो वा शयानो आयावतस्य विगतमिद्धो एतं सतिं अदित्यय ब्रह्ममेतं विहारं इदमावोदित्यं च अनुभवमशीलवादस्सनेन सम्पन्नो कामेषु विनय्यगेदं नैजातु गब्बसेयं पुनरेतेते करणीयमत्तकुशलेन यं तं पदं अभिसमेज्य सक्को जोच सुवचोचस्समुदु अनतिमानि सन्तोषको च सुभरो च अपगितो च सल्लौकबुद्धे सन्तीन्द्रियो च निपको च अपगब्बो कुलेषु अननुविद्धो रजकुद्धं समाचरे किञ्चेन विञ्जो परे उपवदेयो सुखिनो वाकेमिनो हन्तु हव्ये हत्ता भवन्तु सुखितत्ता एके चिपानभूताद्ये दशावा सावरावा अनवशेषा जीगावा ये महान्तावा मध्यमारस्सकानुकतुलादिष्टावा एवाद्दिष्टाये च दूरे वसन्ति हविदूरे भूतावा सम्भवे शिवा सभ्ये दत्ता भवन्तु सुखिदत्तान परोपरं निकुब्बेत नातिमन्येत कत्तचिनं कंचेव्यारोसना पटिकसंज्ञानान्यमन्यस्य दुःखमिज्जेय मातायतानि अङ्गुत्तम् आयुषा एकपुत्रमनुरक्येवंपि शब्दभूतेषु मानसं भावये अपरिमाणं मेत्तं च शब्दलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणं बुद्धं अधो च तिर्यं च असंवादं अवेरं असपत्तं तीर्थं चरं निसिन्नो वा शयानो आयावतस्य विगतमिद्धो एतं सतिं अदित्यय ब्रह्ममेतं विहारं इदमावोदित्यं च अनुभवमशीलवादस्सनेन सम्पन्नो कामेषु विनय्यगेदं नैजातु गब्बसेयं पुनरेतेते करणीयमत्तकुशलेन यं तं पदं अभिसमेज्य सक्को जोच सुवचोचस्समुदु अनतिमानि सन्तोषको च सुभरो च अपगितो च
सल्लौकबुद्धि संतिन्द्रियोचनिपकोच अपगब्बो कुलेषु अननुविद्धो रचकुद्धं समाचरे किञ्चियेन विञ्जो परे उपवधेयो सुखिनो आखेमिनो हन्तु सब्बे अत्ता भवन्तु सुखितत्ता एके चिपानभूतत्ये रसावा सावरावा अनवशेषा जीवावा एमहंतावा मध्यमा रसकानुकतुला दिट्टावा एवद्दिट्टा ये च दूरे वसन्ति अविदूरे भूतावा सम्भवे शिवा सब्बे दत्ता भवन्तु सुखितत्तान परोपरं निकुब्बेत नातिमन्येत कत्तचिनं कञ्चे व्यारोसना पटिकसंज्ञानान्यमन्यस्य दुःखमिच्छेय मातायतानि अङ्गुत्तम् आयुषा एकपुत्रमनुरक्ष्ये एवंपि सर्वभूतेषु मानसं भावये अपरिमाणं मेत्तं च सर्वलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणं बुद्धं अधो च तिर्यं च असंवादं अवेरं असपत्तं तिष्ठं चरं निसिंहो वा सयानो आयावतस्य विगतमिद्धो एतं सतिं अदिष्टेय ब्रह्ममेतं विहारं हितमावोदिष्टें च अनुभवगमशीलवादर्शनेन सम्पन्नो कामेषु विनय्यगेदं नैजातु गब्बसेयं पुनरेते तेन सत्यवज्रेण होतु ते जय मङ्गलं एतेन सत्यवज्रेण होतु ते जय मङ्गलं एतेन सत्यवज्रेण होतु ते जय मङ्गलम्।